अवां खे आगाह कंदासीं। सिंध काबीना में फेरफार करे नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। नोटिफिकेशन मूजिब शहरचील इनाम मेमण खे सुद समा वारे विसारत ॾिनी वई, जॾहिं त सईद गनी खां सुद समा वारो कलमदान वापसि वठी लेबर खाते जूं ज़िम्मेवारियूं सौंपियूं वयूं आहिनि। ख़बर वास शेयर कई पिया। सिंध काबीना में फेरफार करे नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। नोटिफिकेशन मूजिब शहरचील इनाम मेमण खे सुद समा वारी विसारत ॾिनी वई, जॾहिं त सईद गनी खां सुद समा वारो कलमदान वापसि वठी लेबर खाते जूं ज़िम्मेवारियूं सौंपियूं वयूं आहिनि। नोटिफिकेशन मूजिब शहरचील इनाम मेमण खे सुद समा वारी विसारत ॾिनी वई, जॾहिं त सईद गनी खां सुद समा वारो कलमदान वापसि वठी लेबर खाते जूं ज़िम्मेवारियूं सौंपियूं वयूं आहिनि। सिंध काबीना में फेरफार करे नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। नोटिफिकेशन मूजिब शहरचील इनाम मेमण खे सुद समा वारी विसारत ॾिनी वई, जॾहिं त सईद गनी खां सुद समा वारो कलमदान वापसि वठी लेबर खाते जूं ज़िम्मेवारियूं सौंपियूं वयूं आहिनि। कराची मां तफ़सील मालूम कंदासीं शबीर लाशारी खां। जी शबीर, आगाह कजो। जी बिल्कुल, सिंध काबीना में शामिल ताज़ो जो सूबाई वज़ीर आहे शर्जील इनाम मेमण, उन अॼु सुबुह ई जो है पंहिंजी वज़ारत जो कसम खयो गवर्नर हाउस में। उनखां पोइ सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण के इतलाक़ खाते जो कलमदान ॾिनो जो आहे। इतलाक़ खाते जो कलमदान अॻु में सूबाई वज़ीर सईद गनी वटि हो, जेको उनखां वापसि वठी शर्जील इनाम मेमण खे ॾिनो वियो आहे, जॾहिं त सईद गनी वटि हाणे ॻोरे खाते जो कलमदान रहंदो। गुज़िरियल ॾींहुं सिंध काबीना में बात कंदे हिकु सूबाई वज़ीर ऐं ॿ ख़ासि मददगार शामिल किया विया काबीना में। अॼु सुबुह शर्जील इनाम मेमण गवर्नर हाउस में सूबाई वज़ीर जो कसम खयो, जंहिंखां पोइ हींअर नोटिफिकेशन जारी कंदे शर्जील इनाम मेमण खे इतलाक़ खाते जो कलमदान ॾिनो वियो आहे, जॾहिं त सईद गनी वटि सिर्फ़ु ॻोरे खाते जो कलमदान रहंदो। जी, महिरबानी शबीर लाशारी तफ़सील ॾियण जे लाइ।